सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 12 सबक 7 खलाबाज एस्ट्रोनॉट्स या कॉस्मोनॉट्स। ॾोहटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। 12 सबक में असां एस्ट्रोनॉट्स यानी खिलाबाज़नि जे बारे में ॻाल्हाईंदासीं। ॾिसंदासीं त खिला में वञी कीअं कमु कंदा आहिनि, कहिड़ा लिबास पाईंदा आहिनि, कहिड़ियुनि मुश्किलुनि जो उन्हनि खे मुक़ाबिलो करणो पवंदो आहे ऐं उन्हनि जी सिहत ते खिला में रहण सां कहिड़ो फ़र्क़ु पवंदो आहे। खिलाबाज़ छा आहे? What is astronaut? A person who is trained to travel in a spacecraft is called astronaut. खिलाबाज़ उहो शख़्स आहे जंहिंखे खिलाई जहाज़ में सफ़र करण जी तरबियत ॾिनी वेंदी आहे। The term astronaut derives from Greek words meaning space sailor. Astro माना space यानी खिला ऐं नॉट जो माना sailor यानी मुसाफ़िर, खिलाई मुसाफ़िर। रशियन में इनखे कॉस्मोनॉट चवंदा आहिनि, छो त रशियन में स्पेस खे कॉस्मस चवंदा, उन मां नालो कॉस्मोनॉट वरितल आहे। अहिड़ी तरह चाइनीज़ टर्म जेको आहे उहो टाइकोनॉट आहे। टाइकोंग मीन्स स्पेस, पर ऑफिशियल चाइनीज़ नालो जेको आहे टाइकोनॉट जो उहो आहे यू हान ग्युआन। यू हान ग्युआन मीनिंग ट्रेवलर्स ऑफ द यूनिवर्स, यानी सिर्फ़ु स्पेस न पर यूनिवर्स, सॼी काइनात जो मुसाफ़िर। पहिरियों इंसान जेको खिला में वियो हो उहो सोवियत यूनियन जो खिलाबाज़ या कॉस्मोनॉट हो, यूरी गागारिन जो नालो हो। उहो 12 अप्रैल 1961 में खिला में वियो हो। उन खां पोइ अहम खिलाबाज़ जेका हुई उहा पहिरीं औरत जेका खिला में वई उहा ही वालेंटिना टेरेस्कोवा। उहा बि सोवियत यूनियन जी ही, उहा कॉस्मोनॉट ही। 16 जून 1963 में उहा अकेले जेको आहे अकेले मिशन ते वस्टोक 6 में स्पेस क्राफ्ट जेको नालो हो वस्टोक 6 उन में खिला में वई हुई। चंड ते पहिरियां शख़्स जिन कदम रखिया उहे हुआ नील आर्मस्ट्रॉन्ग ऐं बज़ ऑल्ड्रिन। उन्हनि 21 जुलाई 1969 में अपोलो 11 में चंड ते कदम रखियो। वारो खिलाबाज़ ॿाहिरीं खिला में कमु कनि था ऐं ॿाहिरीं खिला जो माहौल इंतिहाई सख़्तु आहे। नो एयर, उते का बि हवा कोन्हे, ग्रेविटी घटि आहे यानी उनजे करे बेवज़नीअ जी कैफ़ियत थिए थी, वेटलेसनेस थी थिए, जंहिंजे करे ईअं सम्झो त ज़मीन कोन्हे जंहिं ते कदम रखनि, यानी कदमनि जे हेठां धरती निकिरी थी वञे। इंटेंस कोल्ड आहे, तमामु सख़्तु थधि आहे। इंटेंस हीट आहे, इंतिहाई दर्जे जी गर्मी आहे। इंटेंस प्रेशर आहे, दबाव तमामु घणो आहे ऐं हज़रडस रेडिएशन्स आहिनि, मुख़्तलिफ़ क़िस्म जा ताबकारी ऐं ॿियूं जेको शुआऊं मौजूदु आहिनि खिला में। इन्हनि सभिनी सख़्तु माहौल जे करे उहे सभु शयूं डैमेजिंग ऐं डेडली आहिनि ह्यूमन सेल्स ऐं टिश्यूज़ लाइ। माण्हू इन ख़तरनाक माहौल खां बची ऐं आराम सां कमु करण लाइ स्पेस स्टेशन ठाही वई आहे। ऐं स्पेस स्टेशन में तव्हां ॾिसी सघो था खिलाबाज़ हिकिड़े चढी ऐं टी शर्ट में कमु कनि पिया था। स्पेस स्टेशन में अहिड़ो माहौल ठहियलु आहे जेको बुनियादी सहूलियतूं मुहैया करे ऐं महफ़ूज़ ऐं आरामदाह हुजे। यानी उते थोरो प्रेशर बि मेंटेन थियल आहे, उते हवा बि आहे, उते टेम्परेचर बि कंट्रोल में आहे, उते ॿाहिरियूं शुआऊं बि कोन थियूं अचनि ऐं इंसानु जेको आहे आराम सां उते कमु करे सघे थो। पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, वेटलेसनेस त उते हूंदी, छो त उते ग्रेविटी जेका आहे उहा तमामु घटि आहे, उनजे करे वेटलेसनेस थींदी आहे, यानी बेवज़नीअ जी कैफ़ियत हूंदी आहे। स्पेस स्टेशन में बेवज़नीअ जे करे खिलाबाज़ ईअं लॻंदो आहे त ॼण तरंदा रहनि था, हवा में तरंदा था रहनि। वारो हाणे खिलाबाज़ जेके खिलाई स्टेशन ते आहिनि उहे हर वक़्तु खिलाई स्टेशन जे अंदरि त न आहिनि, उन्हनि खे ॿाहिरि निकिरी बि करणो थो पए। ऐं उन खां अलावा जॾहिं ज़मीन मां वञनि था कंहिं स्पेस शटल में या कंहिं ॿिए मुसाफ़िर बरदार जहाज़ में, इंसान उनखे मुसाफ़िर बरदार जहाज़ चवंदासीं न, सो उन्हनि में चढ़ी जॾहिं स्पेस स्टेशन ताईं वञनि था त उन महिल बि उन्हनि खे ॿाहिरि निकिरणो थो पए। ॿाहिरीं फिज़ा जो या ॿाहिरीं खिला जो चइजे त ख़तरो उन्हनि खे रहे थो। सो उन लाइ हिकिड़ा ख़ासि पोशाकूं पाईंदा आहिनि जंहिंखे खिलाई पोशाकूं या स्पेस सूट चवंदा आहिनि। सो हिकिड़ो नारंगी रंग जो सूट हूंदो आहे जंहिंखे लॉन्च एंड एंट्री सूट चवंदा आहिनि। उहो जॾहिं खिलाई शटल में खिलाई स्टेशन ताईं वेंदा आहिनि त उन महिल पाईंदा आहिनि। ऐं उन खां पोइ जॾहिं खिलाई स्टेशन में ॿाहिरि निकिरी उनखे कमु करणो हूंदो आहे त हिन क़िस्म जो हिकिड़ो सूट पाईंदा आहिनि जंहिंखे असां एक्स्ट्रा वेहिकुलर एक्टिविटी सूट चवंदा आहियूं। यानी जेका वेहिकल आहे, जेको उन्हनि जो
जहाज़ आहे उन खां ॿाहिरि निकिरी जेको एक्टिविटियूं कनि था या कमु कनि था उन जे लाइ हीअ पोशाक आहे। जेकॾहिं एक्स्ट्रा वेहिकुलर एक्टिविटी सूट खे ॾिसिजे त उन में तमामु घणियूं हिफ़ाज़ती तदबीरूं मौजूदु आहिनि ऐं ख़िलाबाज़ खे कमु करण लाइ घुर्बल मुख़्तलिफ़ शयूं बि लॻल आहिनि। जीअं हेलमेट खे ॾिसिजे त उन में हीटेड सनवाइज़र लॻल आहे जेको गरम रहे थो ऐं सिज जी शदीद रोशनीअ खां बचाए थो, तेज़ रोशनीअ खां बचाए थो। ऑक्सीजन सप्लाई लाइ होज़ आहे, टंकी आहे पुठियां लॻल। पैराशूट हैंडल लॻल आहे, जेकॾहिं पैराशूट खोलणो हुजे त उन हैंडल सां खोले। प्रेशर कंट्रोल सिस्टम लॻल आहे, यानी दबाव वारो सिस्टम लॻल आहे। पीअण जो पाणी अंदरि मौजूदु आहे। ऑक्सीजन कनेक्टर जो कैप्सूल आहे हिते लॻल। कैमराऊं लॻल आहिनि जंहिंसां हू तस्वीरूं कढंदो आहे ऐं बग़ैर हथ में खणण जे बि तस्वीरूं कढी सघे थो। हेलमेट में ईयरफोन ऐं माइक्रोफोन लॻल हूंदो आहे जीअं कम्युनिकेट करे सघे। छातीअ वारे पैक में GPS सिस्टम ऐं ॿिया सिस्टम लॻल हूंदा आहिनि। इमरजेंसी पैराशूट जो हैंडल लॻल आहे। अल्टीमीटर यानी जेको अल्टीट्यूड गेज आहे जेको ॿुधाईंदो आहे त केतिरे हाइट ते आहे उहो आहे। आइनो लॻल आहे हिकिड़ो नंढिड़ो। स्टेबलाइज़िंग एक्टिवेशन बटन लॻल आहे ऐं जेका पोशाक आहे उहा खलाई दज़ ऐं धक ऐं ॿियनि शयुनि खां तमामु बहितरीनु बचाव मुहैया करे थी। वारो ख़िला इंसान जे रहण लाइक़ु जॻह न आहे। जेतोणीकि ख़िलाबाज़ पाण खे सभिनी ख़तरनि खां बचाइण लाइ ख़िलाई पोशाक पाइनि था ऐं ख़िलाई स्टेशन जे अंदरि रहनि था जिते बहितरीनु माहौल मुहैया कल आहे। तंहिं हूंदे बि कुझु ख़तरा अञा ताईं अणटर आहिनि, जीअं ड्रिघे मुद्दे वारा सिहत जा मसइला यानी लॉन्ग टर्म हेल्थ इशूज़। उन जो अभ्यास कयो वियो आहे त उहो घणे अरसे ख़िला में रहण सां इंसान जे जिस्म में कहिड़ियूं तब्दीलियूं थियनि थियूं ऐं इंसान ते घणे वक़्त ताईं ख़िला में रहण सां कहिड़ा मुस्तक़िल या ड्रिघे मुद्दे वारा सिहत जा मसइला पैदा थियनि था। उन लाइ छा कयो हो जो 2 जाड़ा भार ख़िलाबाज़ हुआ, मार्क केली ऐं स्कॉट केली। इन्हनि ॿिन्ही खे सिलेक्ट कयो वियो हो। हिकिड़े भाउ खे ख़िलाई स्टेशन ते रखियो वियो 300 ॾींहंनि खां मथे ऐं ॿिए भाउ खे ज़मीन ते रखियो हो। पोइ उन्हनि ॿिन्ही खे मुस्तक़िल सॼो साल तक़रीबन ऑब्ज़र्व कंदा रहिया, उनजो मुशाहिदो कंदा रहिया, अभ्यास कंदा रहिया त ॿिन्हिनि में कहिड़ी क़िस्म जी जीनियात आहिनि, ॿिन्ही में कहिड़ी क़िस्म जी सोच आहे, कहिड़ी क़िस्म जी सम्झ आहे। मुख़्तलिफ़ उन्हनि खां तजुर्बा कराईंदा रहिया, मुख़्तलिफ़ उन्हनि खां हिसाब किताब कराईंदा रहिया, क्विज़ कराईंदा रहिया, जीअं उन्हनि में ख़बर पए त कहिड़ी ॿिन्हिनि में फ़र्क़ु अचे थो। छाकाणि त ट्विन ब्रदर्स आहे यानी ॿई जाड़ा हुआ, उनजे करे ॿिन्ही जूं जीन्स तक़रीबन हिकु जहिड़ियूं। NASA researchers reported that his body experienced a vast number of changes while in orbit. यानी हिन ॿुधायो त जॾहिं हू ऑर्बिट में हो त उन जे जिस्म में तमामु घणियूं तब्दीलियूं आयूं। DNA म्यूटेटेड इन सम ऑफ हिज सेल, यानी हिन जे कुझु जीव घरड़नि में DNA म्यूटेट थी वियो, मुख़्तलिफ़ थी वियो। His immune system produced a host of new signals. जेको हुनजो बचाव वारो सिरिश्तो हो, इम्यून सिस्टम हो, उन में तमामु नए क़िस्म जा सिग्नल्स आया। हिज माइक्रोबायोम गेंड न्यू स्पेशीज़ ऑफ बैक्टीरिया। असांखे ख़बर आहे न असांजे अंदरि मुख़्तलिफ़ बैक्टीरियाज़ हूंदा आहिनि। सो जेको ख़िला में हो उन में नए क़िस्म जा बैक्टीरिया अची विया। Many of these biological changes seemed harmless. कुझु उन्हनि में घणेई क़दुरु बल्कि जेके उहे हार्मलेस हुयूं यानी बेज़र हुयूं ऐं उहे डिसअपियर थी वियूं कुझु अरसे खां पोइ जॾहिं उहो ज़मीन ते अची वियो। पर कुझु अहिड़ियूं जेके मुस्तक़िल उन्हनि में रहिजी वियो, जीअं जेनेटिक म्यूटेशन यानी DNA जी जेका म्यूटेशन थी उहा मुस्तक़िल रहिजी वई ऐं डिक्लाइन इन कोग्निटिव टेस्ट स्कोर्स। कोग्निटिव टेस्ट स्कोर इहो आहे जो ॿिन्ही खे हिननि ॿिन्ही साइंसदाननि खे हिकिड़ियूं एक्सरसाइज़ ॾियूं जंहिंमें हू मुशाहिदो या रिकग्निशन या इन क़िस्म जो टेस्ट कयूं त ॾिठूं त हिकु जेको ख़िला में रहियो उन जी याददाश्त जेका आहे उहा घटि थी वई ॿिए जे मुक़ाबले में। सो कोग्निटिव टेस्ट स्कोर जेको आहे उनजो घटि थी वियो, यानी हुनजी याददाश्त खे मुस्तक़िल तौर ते नुक़सानु पहुतो। घटि कशिश शकल या बेवज़नी वारे माहौल में रहणु इंसानी मुश्कुनि जे कमज़ोर थियण जो कारण बणिजी सघे थो। उन करे ख़िलाबाज़नि खे पंहिंजनि मुश्कुनि खे मज़बूत रखण ख़ातिर ख़ासि तौर ते ठाहियल मशीनुनि ते सख़्तु वर्ज़िश करणी पवंदी आहे। यानी उन्हनि जो हिकिड़ो जिम ठहियलु आहे जंहिंमें ख़ासि मशीनूं आहिनि ऐं उन्हनि जिम में उन्हनि खे तमामु घणो वर्कआउट करणो पवंदो आहे। एस्ट्रोनॉट्स परफॉर्म इंटेंस वर्कआउट्स टू कीप मसल्स स्ट्रॉन्ग।
ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।